के थोने मनोकामना पूरी करणी पड़ी तो ओ धूणे रो धणी है, निरंजन निराकारी है। वास्तव में मनोकामना पूरी करे। आधे लेने भक्तों रे हाजर हुए। प्रेम पाड़ री नाडी धामणी जय बोलिया। बोली नकर सिद्ध बना की। धिन है, धिन है, जिके बोलिया जको ने, नी बोलिया जको ने धन्यवाद है। आ जायो। जला जठी आलम दुनिया आवे। जठे सिद्धों रो बिराजणो, ए बठे पृथ्वी पर तो परवाड़े। दुर्गा भिया माँ कीजिए और दीजो सुधी रो दान। करोड़ गुनो माँ माफ करे, मैं बालक अणजाण। सुनमुख रे माँ शारदा रे सुंडाला सुध देत। बदयाखर दूर करूं, ज्योंरे हिरदे बसो नखते। ऐ हिरदे बसो हर में। बोली नकसिर मना की। तो देखो सजना, ई कलजुग रे मोने नखत बना कैसा कैसा परचा दीना है, कैसी कैसी मिनखों री दुबदिया मिटाई है। क्या एक पोकरण गांव रे मोने राजपूतों रे घरे परचो दीनो। और कैंसर रे रोग रे मोने राजपूतों री बुआरी गलगी थी। शरीर रे माथे भी हाडके हाडके री है, बाकी कीं पूरी हो। जकी टेम रे मोने नखत बना रा दादे बहुत कृपा करी और जीव दान दीनो, वेने रड़ी रेट कर दीनी। ऐसा ऐसा परचा ई नखत बना रा दादे बहुत सिद्ध रा है। और ओ परचो गुरुदेव भीखाराम जी रे गाइडो है, आप हुणियो वेला कैसेट रे मोने। क्या नैना नैना टिंगर होता और बे टिंगर पूछता दादे ने दादी ने, के म्हारा मम्मी पापा कठे है? के वे तो बेटा जोधपुर गियोड़ा है। के जोधपुर कोने गया? थोरे गोले बिस्कुट लेर आई। गोले बिस्कुट लेन आई। जणे टिंगर राजी होता, भाई मोरे गोले बिस्कुट लावण गया है, पापा और मम्मी आई घरे। बे अडीकता, अर डोकरो डोकरी घरे मन में विचार करता, के आ बुआरी बचे कोनी, कई करो, थोड़ा समाचार देई। जणे फोन लगार पूछता, जणे कहता, भाई, कीं चारो कोनी। तो वास्तव में कलयुग रे मोने ऐसा ऐसा नखत बना रा परचा है, और मरियोड़ी लाछो है जिकी बैठी करी नखत बना रा दादे भभूता सिद्ध। कैंसर रे रोग रे मो गलियोड़ी लाछो ने। तो भक्तों, एक उनावड़े गांव रो परचो है, जिको प्रेम हुणिया। उनावड़े गांव रे मोने कैसो परचो दीनो? मालाराम जी रो बेटो पदमो, पदे ने किसी प्रकार रो परचो दीनो नखत बना, और पदे ने इसी प्रकार री ओरी निकल गई शरीर रे मोने, पूरी शरीर रे मोने इसी अजाड़ी ओरी निकली। 3 दिन रे मोने विने बेहोश कर दीनो। और नहीं बोलणा और नहीं चालणा। जकी टेम में माता पिता मन में विचार करियो के छोरो खत्म हो जी, जिके में कोई फर्क कोनी। अब कई उपाय करो? क्यां डॉक्टर खने ले जावे? तो डॉक्टर के भाई ओरी रो इलाज कोनी, और जे मैं हुई दूं तो आ बिगड़ जावे। इने थे घरे राखो और रुखाली राखो। मत कर थे माखे ना बेवण दो ना इन माथे, क्यों इथे दूरे लागे। तो किसी प्रकार री बा ओरी निकली शरीर रे मोने, और माता पिता दौड़ा फिरे, बतलावे, काई केवे। अब माता पिता मन में विचार करियो के छोरो बचे कोनी। इसी प्रकार री अजड़ी ओरी निकल गई, अर ओ बचे कोनी। हे भगवान, कोई उपाय करो। जकी टेम रे मोने किसी प्रकार नखत बना के फरियाद करे और कई केवे दादे ने। अरे माता पिता ए अरज करे रे, एक दिन म्हारो लाल बचावे लो रे। बना की। अब माता पिता और भाई अर्ज करे बा के नखत बना, आज 3 दिन हो गया इने रोटी जीमी ने और 3 दिन हो गया पानी पीने ने। आंखी ना खोले और शरीर में नार चले थोड़ी थोड़ी, नहीं हकारो दे, बतलावे तो ही बेचेत पड़ियो। ए बना, आज कलजुग रे मोने साचा देव और दुनिया रो कष्ट मेटो थे। तो बना आज मोरो ही हेलो हुणो। जिको टिंगर पड़ियो है, ऐसी दुविधा रे मोने, शरीर रे मोने ओरी निकल गई और ओरी री बीमारी यानी जिकी दोरी है भक्तों। क्या माता कृपा करे, माँ कृपा करे नी जकी टेम रे मोने कई ने तो ओरी होरी निकले और कई रा गिंटका काट दे। जिको रे बोलीजे कोनी। तो जकी टेम रे मोने माँ बाप और भाई भतीजा हगळई अर्ज करे के नखत बना, कलजुग रे मोने ऐसा ऐसा परचा हुणिया है सीताराम जी रे गायड़ा और भीखाराम जी रे गायड़ा के लाचों लाचों बैठी कर दीनी थे। आज इने बोली ने 3 दिन हो गया, और वो बोले क्यों कोनी? तो किसी प्रकार भक्तों, सुखाराम जी भील देणो गांव रा, जिको ने फोन लगावे, और फोन माथे काई केवे। हमें कह देणो के गांव रे मोनी। ए फोन लगायो। अरे थे तो नखत बना रा पुजारी। अरे मारो बालक रे बड़ियो। अरे आज छोड़ के को। घणी घणी खमा रे नखत। बोलो। अब मालाराम जी फोन लगायो के सुखराम जी, किण जगह हो थे? जिकी टेम रे वो कह्यो, घरे ही बैठो हूँ। तो भाई ऐसी गड़बड़ हुई है, उरी निकल गई रो, 3 दिन हो गया, बोले कोनी। नखत बना रही, अगरबत्ती करे तू, जोत करे, और भभूति लार इने लगा। अब सुखराम जी कहे, 2 मिनटों पहुंचूं। अब 2 मिनटों रे मो कहे जटे 5 मिनटों रे मो पहुंचियो। आ 5 मिनटों में बाप भभूति लार दादे भभूता सदरी नखत बना रो नोन ले परो और कहो, बना, ई धरती री मोने मिनखों रा घणा ही कष्ट मेटिया, पण आज इने जीवत दान दो, क्यों थोड़ो थोड़ो धड़को है बना इने। अब इने तैयार करो। अब आ भभूति लगाई, भभूति लगाई 5 मिनट रे बाद रे मोने हेलो करियो। अब कहे पदा, पद्मे ने हेलो करियो और पद्मो आंख खोले। आंख खोल री ने बिने कोन रा तोणिया, भाई कठीने हेलो वे है। अब की जी रे मो थोड़ो आराम मिलियो। दूसरो हेलो करियो के पद्मा, अब इन टेम में पद्मो होकारो दियो, जिकी टेम रे मोने घरों ने विश्वास हो गयो के वास्तव में नखत बना रा दादे भभूता सिद्ध रा परचा है। और हाथों हाथ ही देख लो थे नखत बना री भभूति आ ला परी और लगाई इने और मुख रे मो दीनी, जिकी टेम रे मोने होकारो दे दियो। तो ऐसा ऐसा परचा नखत बना रा दादे भभूता सिद्ध रा है। उनावड़े गों रे मोने ऐसो परचो दीनो नखत बना रा दादे भभूता सिद्ध। बोली नखत सिद्ध बना की जय, बोली भभूता सिद्ध दादे की। अब रोड़े गांव आईड़ा है कलाकार नेमाराम जी, अर अठीने हूँ मनोज भाई है, ए दादे भभूता सिद्ध रे नखत बना रे सावले हुणा आई थोने। अठीने देबू जी है, देबू जी रो तो एक, हाँ। मारे गुरुदेव री फरमाइश है कि एक छावली भळगा दे तो एक छावली गाऊं।